अस्सलाम वालेकुम सॼी सिंध वासियुनि खे ऐं दुनिया में जिथे जिथे सिंधी रहनि था ऐं या ॿी लैंग्वेजिस जा जेके माण्हू आहिनि क्लासनि में बि तालीम थींदी आहे पर ओवरऑल तालीम सां इहो ई मक़सदु आहे त बाबा माण्हुनि खे शयूं सेखारणु पोइ उहे समाज में उहे कुकिंग में शयूं ॾेखारणु त कीअं तयारु थियनि थियूं। अॼु तव्हांखे असां ॿुधाईंदासीं त घर में सादे तरीक़े सां सुठा पकोड़ा मयारी पकोड़ा कीअं ठाहिजनि ऐं उत्तर सिंध में पकोड़ा शाम जे टाइम में चांवरनि सां ॾाढा शौक़ सां खाधा वेंदा आहिनि या ईअं तव्हां शाम जे टाइम में पाण बि घर में खाई सघो था ऐं दोस्तनि खे सर्व करे सघो था ऐं ॾाढो स्नैक्स जे तौर ते बि इस्तेमालु करे सघो था। त अॼु मां तव्हांखे ॿुधाईंदुमि त सादा पकोड़ा कीअं ठाहिजनि। बेसण आहे जेको ज़रे घटि हिकिड़ो पाव आहे, पाव जे हिसाब सां तव्हांखे ठाहे था रखनि। पोइ वरी जेको तव्हांखे ॾिसी वठिजो हीअ बेसण पाव ही उन सां गॾु नंढड़ी जेका दॿली में आहे इहा असांजी जेका आहे उहा सोडा आहे जेका हिन में मिलाइण सां उहो पकोड़नि जो मसालो जेको आहे उहो ॾाढो डिसेंट थींदो ऐं उहो ठही पवंदो। उन खां पोइ सावा मिर्च ॾिसो था पंहिंजे हस्बे मिक़दार जे मुताबिक़ इहे उन सां गॾो गॾु धाणा आहिनि जेके असां विझंदा आहियूं, हे बसर जेके आहिनि हिकिड़ो घटि में घटि हुजे फूदनो, उन खां पोइ जीरो ऐं असांजा धाणा आहिनि, हे लूणु ऐं मिर्च हस्बे मिक़दार कम खे शुरू था कयूं। हाणे हिन में मां हिकिड़ी चपटी जेका आहे उहा बिस्मिल्लाह रहमान रहीम जे शुरूआत सां हीअ सोडा जेका आहे उहा मिलाई ऐं हीअ ॾिसो ठीकु आहे। उन खां पोइ हीअ जेको आहे सो लूणु मिर्च सभु ई हे लूणु जेको आहे सो हस्बे मिक़दार विधोसीं, हे मिर्च बि हस्बे मिक़दार हिन में विझी वियासीं त जीअं मसाले सां कुझु मज़ो बि थिए। उन खां पोइ फूदनो सॼो जो सॼो, हे सावा मिर्च ॾिसो था वाह वाह। अञा पचे त पोइ तव्हांखे हवालो मां ॿुधाईंदुमि पर तव्हांखे हाली इहो धाणा असांजा बसर मिली विया आहे। उन खां पोइ धाणनि जो वारो आहे, हीअ सावा धाणा, हीअ मसालो जेको आहे उहो चटपट कंदो आहे हिनखे। हीअ धाणा गरम मसाले जे तौर ते जीरो ॿई मिलाए छॾींदो। हाणे हिनखे मिक्स कयो वेंदो। को बि तव्हांखे पाणी थोरो ॾिजो, ही थोरो हिन में पाणी विधोसीं, घणो बि जेको आहे सो पतड़ो न आहे करिणो मसाले खे त जीअं पकोड़ा बहितर नमूने सां ठही सघनि। बेसण ऐं हिनखे जेको आहे सो मिक्स कयो वञे। हीअ असां जेको आहे सो पाणी हिन बेसण ऐं मसाले में मिलाए असां हिनखे हस्बे पंहिंजे हिसाब सां त जीअं हिनखे ॻॾाइणो आहे चमचे सां मिक्स करिणो आहे ऐं हथ सां शयूं जेके मिक्स कबियूं आहिनि उन में अञा टेस्ट वधीक थींदो आहे, मज़ेदार थींदियूं। त हस्बे ज़रूरत पाणी, त घणो बि जीअं पतड़ो न थी वञे, छो जो पोइ मसालो पकोड़ा तरण जे दौरान पोइ थोरो प्रॉब्लम कंदा आहिनि, घणा पतड़ा थी वेंदा आहिनि मसाला। त हीअ ॾिसो था मसालो असांजो गॾु थी रहियो आहे। हिनखे मुसलसिल 5-7 मिंटनि ताईं हिनखे गॾाईंदा रहो, हिनखे चिथींदा रहो, हिनखे मिक्स कंदा रहो त जीअं हर शइ जेका आहे सही नमूने सां मिक्स थी वञे ऐं हर शइ जो ज़ाइक़ो बराबरि तौर ते। ही 5-7 मिंटनि जे मिक्स करण खां पोइ मसालो हाणे तयारु आहे ऐं उन खां पोइ असां जेको आहे हिनखे किचन में खणी वञी वधीक प्रोसेस तव्हांखे ॿुधाईंदासीं प्लीज़। तेल तईअ में ही मसालो तयारु ऐं उन खां पोइ हीअ जेको आहे हीअ मसालो टिकिन जे सूरत में, हीअ ॾिसो बिस्मिल्लाह रहमान रहीम। हीअ जेको आहे तव्हां थोरा विथीरका करे विझंदा वञो तव्हांजा। फ़िलहालु सादा पकोड़ा जंहिंखे सना पकोड़ा बि चइबो आहे, जेके तव्हां ॾिसो था तयारु थी रहिया आहिनि। हाणे पंजनि मिंटनि जे टाइम खां पोइ ज़रे घटि हेठो पासो जेको हुनजो आहे उहो पची वियो आहे ऐं हाणे उथराणी घर में पकोड़ा साफ़ सुथरा ऐं कोशिशि करे मां गाइड कंदुमि ऐं सभिनी नौजवाननि खे स्पेशली
तो उहे चटपटे खाइण जा जेको आहे तमामु घणा शौक़ीन आहिनि। त घर में जेके शयूं ठहियूं उहे सफ़ाई सुथराई सां घर जूं शयूं जेके साफ़ सुथरियूं उहे सिहत लाइ तमामु ज़बरदस्त। इन करे ॿाहिरियुनि शयुनि खां अवॉइड करे घर जूं शयूं पाण तयारु करे खाईंदो साफ़ सुथरियूं तयारु शयूं। हाणे पकोड़ा तयारु लॻा पिया आहिनि, सादा देसी साफ़ सुथरा ज़बरदस्त ज़ाइकेदार घर जा, ऐं ईअं ठाहे तव्हां खाई सघो था। कलर बि ॾिसी सघो था पकोड़नि जो। हिकिड़ो खेल तयारु थी वियो आहे पाव बेसण में। तव्हांखे शाम जे टाइम में चांहि सां गॾु बि खाई सघो था, महिमाननि खे सर्व करे सघो था, राति जो चांवरनि सां। अंब पकोड़ा या पकोड़ा ऐं मैगी। ही ॿियो खेल जेको मसालो आहे जेको मसालो ठहियो उन सां गॾु पाव बेसण में 4-5 दोस्तनि जेके तव्हां शाम जो टेस्ट करे सघो था, राई खाराए सघो था। त इहे पकोड़ा तव्हां तयारु आहिनि। इहे पकोड़ा जेके आहिनि उहे तयारु थिया आहिनि। शयूं बि जेके तयारु थियनि था पिया। इहो असांजो सादा पकोड़ा ज़ाइकेदार मज़ेदार घर जा साथी। इहो थियो ॿियनि खे। सेकंड राउंड पकोड़े जो तयारु। ॾिसी तव्हांजी दिलि ज़रूरु शुरू कंदी, पर आसान ऐं सस्ती रेसिपी सां पकोड़ा तयारु, जेके तव्हां टमाटो केचप सां ऐं ॿिए सलाद वग़ैरह सां फ्रेंड खे सर्व कयो, चांवरनि सां खाओ, मानी सां खाओ, इंजॉय कयो। थैंक यू वेरी मच। अॼु पकोड़ा ऐं टमाटो केचप तयारु आहे ऐं इंतज़ार में आहे खाइण जे लाइ। सो अॼु जी रेसिपी हुई जेका सादी हुई, ऐं इन खे फॉलो करे तव्हां बि पकोड़ा ठाहे सघो था। ऐं तव्हांखे अॻिते मच्छीअ जा पुलाव, बिरयानियूं, मुर्गी जूं बिरयानियूं, खोड़ सारा खाधा बि असां इंशाअल्लाह ताला तव्हांखे ॾेखारींदासीं ऐं सेखारींदासीं, ऐं तव्हांजी दिलि खे जेको आहे सो महसूसु कराईंदासीं शयुनि खे, त जीअं तव्हां बि घर में अहिड़ियूं सुठियूं शयूं ठाहे इंजॉय करे सघो था। थैंक यू वेरी मच। अॼु जे हिन ॾोकिरीअ मां ऐं घर मां इनकरेजमेंट फैमिली इनकरेज कयो आहे, त अहिड़े क़िस्म जूं शयूं बि जेके आहिनि से तव्हां पोस्ट कयो, त तव्हांखे इंशाअल्लाह ताला काफ़ी रिस्पॉन्स मिलंदो सिंध मां। सो मां सभिनी दोस्तनि खे गुज़ारिश थो कयां त महिरबानी करे मुंहिंजे चैनल खे सब्सक्राइब कयो। उते तव्हांखे तालीम, उते तव्हांखे हर शइ जेका आहे वैरायटी जे हिसाब सां कल्चर, सकाफ़त, तमदन, तालीम ऐं खोड़ सारी शयूं तव्हांखे मिलंदियूं। थैंक यू वेरी मच। ओके, अल्लाह।